त जय जोहार संगवारी हो। त संगवारी, पॉपुलर क्रिएटर मन के सोशल मीडिया म तो फैन फॉलोअर सबले ज्यादा रथे भाई, जेकर कना सेल्फी ले भाई इंसान तरसथे। ऐसे कुछ फैन देखे मिलिस भाई क्रिकेट जगत के मैदान म। इंडिया वर्सेस न्यूजीलैंड के मैच, रोहित शर्मा के फैन एक छोटे से बच्चा आके भाई रोहित शर्मा से जम के पकड़ ले रहिस। तेकर बाद भाई सिक्योरिटी गार्ड मन फैन ला रोहित शर्मा से दूर कर दिस भाई। त चला देखथन ए वीडियो ला। रोहित शर्मा भाई अतने बड़े प्लेयर हे, तेकर फैन फॉलोअर तो भी हद से ही ज्यादा होही भाई। रोहित शर्मा के फैन ए छोटे से भाई रहिस हे, जेला भाई रोहित शर्मा के छोटे से फैन, जेला सामने से देखे अतना बेचैनी रिहिस कि मैदान म ही घुस गे भाई ओ इंसान। ए मैच के दौरान विराट कोहली के भी बहुत बड़े फैन आ रहिस भाई, जे ह कुछ ऐसे बोलिस। ए फैन ह कोहली बर कुछ ऐसे लिखे रहिस, व्हाइट पेपर। छत्तीसगढ़ी म लिखे रहिस हे, "का साग खाए कोहली।" एक से बढ़कर एक फैन रथे भाई। अउ ए मैच देखे बर भाई हमर भूपेश कका, सरकार भूपेश कका घलो गे रहिस भाई मैच देखे बर। ए इंडिया टीम जीते के बाद भाई पूरा भूपेश कका के टीम के कुछ ऐसे रिएक्शन रहिस भाई। त संगवारी, इंडिया टीम जीते के बाद कतना खुशी हे तेला अपन कमेंट सेक्शन में बताहा। अउ ऐसे नया नया इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी कोई नया इन्फॉर्मेशन वीडियो आए त आप ला जल्दी से देखे के मौका मिले।